जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो चलो संगवारी हो, आज के नया व्लॉग के शुरुआत करथन। बहुत दिन के बाद व्लॉग बना हूँ मैं हा। संगवारी हो, सब कोई चल दिसे। मम्मी मोर कर एक दो दिन रुके रहिसे, ओकर बाद मम्मी भी जावत। मत जा कहात हों, तभो ले जावत हे ड्यूटी। हाँ, जल्दी आबे। संगवारी हो, मम्मी भी जात हे, सुन्ना हो जाही अब। टाटा। अउ आबे जल्दी। बाय। वाह, ते आबे वापस। और संगवारी हो, चलो तो बैठ के अभी बात करूँ मैं आप मन से थोड़ा बहुत, काबर कि अगर खड़े खड़े बात करूँ तो थक जाऊँ मैं। संगवारी हो, जैसे कि कार्यक्रम होए के दो तीन दिन के बाद सब कोई चल दे रहिस हवे और सिर्फ मम्मी बस रुके रहिस हे मोर पास, काबर कि मैं रोके रहेंव मम्मी ला। थोड़ा सा मोला अच्छा नहीं लगत रहिस, एकर वजह से मम्मी भी चल दिस, फिर एकदम सूना लगत हे मोला। और संगवारी हो, गोद भराई वीडियो डाले से पहले अगर आप मन गोद भराई वाला वीडियो नहीं देखे हो त मोर चैनल में डला गे हे, आप मन देख सकथो। बहुत झन ना बोलत रहिस हे मोला कि दीदी तोर गोद भराई हो गे, लेकिन वीडियो काबर नहीं डालत हस ते हा, इतना तारीख को हो गे, उतना तारीख को हो गे, लेकिन वीडियो काबर नहीं डालत हस, ये वो बहुत सारा क्वेश्चन करत रहिस हवे। तो संगवारी हो, मोर गोद भराई हो गे रहिस हे, लेकिन वीडियो थोड़ा से लेट से डाले हन, एकदम भी लेट से नहीं डाले हन, लेकिन थोड़ा से लेट से डाले हन। काबर कि संगवारी हो, देखो बहुत सारा चीज रथे, अब एकदम तुरंत कुछ भी चीज ला नहीं डालना चाहिए बोलथे सोशल मीडिया में, एकर वजह से। और घर के मन भी, बड़े मन हा सजेशन दे रहिस हे कि इतना जल्दी मत डालू वीडियो वगैरह करके, तो एकर वजह से हमन हा नहीं डाले रहेन संगवारी हो वीडियो ला, यही मेन कारण रहिस हे। और सबसे फर्स्ट बात तो ये है संगवारी हो कि आप मन जैसे देखे हो कि मैं व्लॉगिंग करते नहीं रहे हों, काबर कि हमन कैमरामैन लगा दे रहे हन, तो वही कैमरामैन के पास पूरा वीडियो रहिस हे और खुद के कार्यक्रम रहिथे संगवारी हो, तो व्लॉगिंग वगैरह हो नहीं पाए। तो एकर वजह से हमन कैमरामैन वाला भी शूट कर रहे हैं, प्रॉपर अच्छा से शूट हो पाही करके। तो हाँ, और हमन ला इतना जल्दी डालना नहीं रहिस वीडियो, तो हमन कैमरामैन ला वीडियो भी नहीं मंगे रहे हन और थोड़ा दिन के बाद ही मंगे हन वीडियो ला। कैमरामैन भी बिजी हो गे रहिस हे, ओकर भी कुछ कुछ काम रहिस हवे, तो वो बाहर चल दे रहिस हे शादी वादी में। तो एकर वजह से ना हमन वीडियो ला इतना मंगत भी नहीं रहेन संगवारी हो, काबर कि हमन सोचे ही रहेन कि हमन लेट से डालबो, एकदम तुरंत नहीं डालन करके वीडियो ला। तो ओकर बाद जब वो दिस वीडियो तो पेन ड्राइव में दिस हे संगवारी हो, ओकर बाद जब मैं टैब में डाले हूँ वीडियो ला, तो इतना सारा वीडियो बने रहिस हे संगवारी हो, पूरा एकदम एती ओती बने रहिस वीडियो मन, एकदम प्रॉपर जैसे हमन मोबाइल में शूट करथन तो एकदम प्रॉपर तरीका से बने रथे और ओमे पूरा एकदम अस्त व्यस्त रहिस हे। और आप मन देखे हो, एकरे वजह से दो ठो व्लॉग बने हे मोर, मतलब एक ठो व्लॉग नहीं बने हे और एक ठो व्लॉग एकरे कारण लंबा बने हे। और लंबा भी एकर कारण बने हे संगवारी हो, काबर कि मैं ओला एकदम मेमोरी के रूप में ही बनाना चाहत रहे हूँ, भले कोई देखे चाहे मत देखे और जितना झन भी देखे, लेकिन मैं ओ पल ला एकदम यादगार हमेशा ही रही मोर पास वो वीडियो करके मैं मेमोरी के रूप में बनाना चाहत रहे हूँ। जितना झन भी रहिस हे सब ला कैप्चर करना चाहत रहे हूँ वीडियो में, एकर वजह से थोड़ा से लंबा बने हे मोर गोद भराई के वीडियो हा। और ओकर बाद सेकंड पार्ट भी बने हे, जेमे डांस वांस होए हवे, जैसे कि आप मन बहुत झन देखे हो और बहुत झन पसंद भी करे हो संगवारी हो। तो बस यही रीज़न तो मेन रहिस हे संगवारी हो कि हमन सोचे ही रहेन कि थोड़ा से लेट से डालबो, काबर मन के खुद के डिसीजन रहिस हे और घर के मन भी बोले रहिस हे, तो हमेशा अपन नहीं चला सकन, घर के वाला मन के, बड़े मन के भी बात माने ल पड़थे। और हमन ला भी वही सही लगिस हे संगवारी हो कि थोड़ा से लेट से डालबो वीडियो, काबर कि वीडियो तो आही चल जल देखना रही, वो देखहीच ऐसे करके। और सब बहुत जना पता है संगवारी हो, ये सब चीज़ ला ना थोड़ा लेट से रिवील करना चाहिए बोलथे। एकर वजह से मैं अपन प्रेगनेंसी वाला भी थोड़ा लेट से ही रिवील करे रहे हूँ, जब मोला सही लगिस हे तब। और गोद भराई वीडियो ला भी थोड़ा से लेट से डाले ल बोले रहिस हे घर के बड़े मन भी, और हमन ला भी वैसे ही सही लगिस हवे। और जब रानी के भी गोद भराई हो रहिस त वो भी थोड़ा लेट से डाले रहिस हे संगवारी हो। भलकि आप मन प्रॉपर वीडियो देखत रहिथो तो ऐसे लगथे कि आप मन ला कि जल्दी डला है करके, लेकिन थोड़ा लेट से ही डला रहिस हे ओकर भी वीडियो हा। और बहुत झन संगवारी मन समझथे ये चीज ला, और बहुत झन मन नहीं समझे, ओमन बहुत सारा नेगेटिव कमेंट करिस कि आप मन भाव खात हो, ये वो दुनियादारी जो भी है। लेकिन संगवारी हो, मैं भाव तो नहीं खाऊँ, मैं भात खात हूँ, मोला भात खाना ज़्यादा पसंद है, भाव नहीं खाऊँ मैं बिल्कुल भी। तो भाव नहीं खात रहे हूँ, बस यही रीज़न रहिस हे। और जब वो वीडियो आइस तो मैं बताऊँ आप मन ला कि एती ओती इतना रहिस हे संगवारी हो, प्रॉपर एकदम, मतलब एकदम सेट करे ल पड़िस मोला, ओकर बाद एडिटिंग करे हों। बहुत ही प्रॉब्लम गिस हे संगवारी हो एडिटिंग करे बर मोला वो वीडियो ला। तो आप मन अगर वीडियो ल देखहू, जरूर से लाइक कर दू, खास करके गोद भराई वाला ला। और बहुत झन जे मन देखिस, ओमन तारीफ करत रहिस कि बहुत अच्छा एडिटिंग हो हे वीडियो के करके। सब चीज मुही ला ही मैनेज करे ल पड़थे, मतलब घर के काम और सब चीज, मतलब ये सोशल मीडिया वाला भी, वीडियो एडिटिंग वगैरह भी मुही ला करे ल पड़थे। हालांकि मोर पति जी सिखाए हे मोला, लेकिन वो बोलथे कि तोर काम ला तिही कर, जितना अच्छा से ते करबे, तोला का रखना है, का नहीं रखना है, ये सब चीज ते अच्छा तरीका से जानथस, तो तही कर, ऐसे करके बोलथे मोला। और मैं पहली भी बताहूँ कि मैं अपन हेल्थ ला पहली प्रायोरिटी देथों। बीच बीच में मोला एकदम बहुत मूड स्विंग होथे या फिर अच्छा नहीं लगे या फिर मोबाइल मोला देखे ल भी नहीं भाए, तो मोबाइल ला मैं साइड में रख देथों। और बहुत झन संगवारी मन समझथे कि दीदी तोला जब अच्छा लगही, जब तोर स्वास्थ्य अच्छा रही तभे डालबे। तो जब मोला अच्छा लगिस हे संगवारी हो तभे डाले हों मैं हा, ऐसे बोले जाथे। आप मन भी सुने हो कि जब कुछ खुशी मिलथे तो एकदम ओवर एक्साइटेड नहीं होना चाहिए, और जब कुछ दुख मिलथे इंसान ला तो हमला एकदम भी दुखी नहीं होना चाहिए। संगवारी हो, बहुत झन मन निगेटिव कमेंट कर देथे कि ये वो बहुत सारा चीज आप मन ला पता नहीं रहे, लेकिन आप मन हा ऐसी अनुमान लगा के निगेटिव कमेंट कर देथो बहुत झन हा। बहुत झन तो सपोर्ट करथे, ओमन ला बहुत दिल से धन्यवाद हे। तो संगवारी हो, देखो, जे मन निगेटिव कमेंट करथे और निगेटिविटी रखथे अंदर में, ओकर मन के अंदर निगेटिविटी ही रखही। कितनो भी हमन अच्छा दिखा लेन या फिर कुछ भी कर लेन, ओमन ला हमेशा गलत ही लगही। तो ओकर बर कुछ नहीं कर सकन हमन, है ना, काबर कि ओकर मन के खुद के सोच वैसी है, वहीं तक सीमित रथे ओकर मन के सोच। आप कितना भी अच्छा बन लो या फिर कितना भी अच्छा भी वीडियो दिखा लो या फिर आप जैसे हो वैसे दिखा लो, तो भी ओमन ला निगेटिविटी ही नजर आही हर चीज में। ऐसे ही मैं आज एक वीडियो देखत रहूँ संगवारी हो, मैं मोटिवेशनल वीडियो बहुत देखथों, मोला अच्छा लगथे। तो और मैं ना ऐसे ऐसे मतलब कुछ मोला यूट्यूब से ऐसे चीज देखथों संगवारी हो, जेकर से मोला कुछ सीख मिले। और मैं खुद भी कोशिश करथों कि ना मोर वजह से कोई इंसान ला अच्छा बात सीखे ला मिले या फिर कुछ भी ऐसे सीखे ला मिले। काबर कि मैं ऐसे पर्सन हरों, अगर कोई लइका से भी मोला कुछ सीखे ला मिलथे ना संगवारी हो, तो मैं अपन ईगो नहीं समझों, वो लइका से भी कुछ सीख लेथों मैं हा। काबर कि कई ठो चीज हमन ला खुद भी पता नहीं रहे, नॉलेज नहीं रहे, और कई झन लइका मन बहुत ज्यादा टैलेंटेड रथे, त ओकर से भी मोला कुछ सीखे ल मिलथे ना, तो मैं वहाँ से भी ना ज्ञान अर्जन कर लेथों, मोला अच्छा लगथे। और यूट्यूब से मैं बहुत सारा चीज सीखथों संगवारी, मतलब सीखे वाला देखथों, जैसे कि कुछ भी हो, नया नया मेहंदी के डिजाइन हो गए और बहुत सारा थॉट्स हो गए। तो मैं आज ऐसी एक ठो वीडियो देखत रहूँ ना संगवारी हो, तो मोला एकदम सही लगिस हवे, मतलब वो बोलत रहिस तो आप मन ला बतात हों, मतलब जे मन निगेटिव कमेंट करथे, वो हमेशा बार बार गलत बोलथे, ओकर मन बर एकदम सही लगिस हे कहानी ह मोला। थे एक पति पत्नी अब जात रथे, मतलब अपन घोड़ा ला लेके जात रथे संगवारी हो, ओमन ऐसी घूमे बर निकले रथे, जात रथे। तो ओकर बाद जब ओमन जात रथे ना संगवारी, तो रास्ता में ओमन ला चार झन लोगन मन देख के बोलथे कि कैसे हैं इन लोग, इन लोग के पास घोड़ा है फिर भी इन लोग पैदल चल रहे हैं, कितने बेवकूफ इंसान हैं, ऐसे करके बोलथे। तो ओमन दोनों कोई अपन घोड़ा में बैठ जाथे और फिर चले लग जाथे घोड़ा में। फिर चार झन आदमी मिलथे ओमन ला रास्ता में, फिर बोलथे कि कैसे हैं इन लोग, एकदम बेचारा एक घोड़े के ऊपर इतना अत्याचार, दोनों के दोनों बैठ गए हैं, वो जानवर है, बोल नहीं सकता है, इसका मतलब उसके ऊपर अत्याचार कर रहे हैं, ऐसे वैसे करके बोलथे ओमन ला। फिर ओमन हा फिर उतर जाथे घोड़ा से। फिर ओकर पति बोलथे अपन पत्नी ला कि ते बैठ जा घोड़ा में और मैं हा मतलब पैदल चलहूँ, ऐसे करके। तो ओकर बाद ओकर पत्नी घोड़ा में बैठ जाथे संगवारी हो, और ओकर पति हा पैदल रथे अउ जात रथे। फिर ओमन ला चार झन इंसान मिलथे, फिर ओकर पत्नी बैठे रथे, फिर बोलथे, कैसी बीवी है, देखो एकदम अजीब सी, उसका पति पैदल चल रहा है और वो घोड़े में बैठ के जा रही है, कितनी बेशरम औरत है, ऐसे करके बोलथे। फिर ओकर थोड़ा दूर जाथे, ओकर बाद ओकर पत्नी घोड़ा से उतर जाथे और ओला बहुत शर्मिंदगी महसूस होथे कि यार, हाव, मैं अपन पति ल पैदल चलात हूँ, मैं हा घोड़ा में बैठे हूँ, ऐसे करके। फिर अपन पति ल बोलथे कि आप घोड़े में बैठ जाओ, मैं तो बहुत देर तक बैठ गई, मैं पैदल चलना चाहती हूँ, आप घोड़े में बैठ जाओ करके। फिर ओकर पति घोड़ा में बैठ जाथे और ओकर पत्नी पैदल चल। ओकर बाद फिर थोड़ा दूर जाथे, फिर चार झन आदमी मिलथे ओला, फिर ओकर पति ल बोलथे, कैसा आदमी है, इतना बेदर्द, अपने पत्नी को पैदल चला रहा है और अपना खुद घोड़ा में बैठ गया है। बाप रे, ऐसा आदमी तो किसी को ना मिले, ऐसे करके बोलथे। तो संगवारी हो, मतलब आप कुछ भी कर लो जिंदगी में, कुछ भी अच्छा बुरा कुछ भी कर लो, तो जो इंसान ला जैसे सोचना है ना, चार झन इंसान आही, हर झन इंसान अलग अलग प्रकार के बात करथे। उमन महसूस करथे संगवारी हो दोनों कोई कि हमन सब चीज करेन, मतलब हमन सब चीज करेन, फिर भी हर इंसान, हमन चलते गे हन तो हर इंसान कुछ ना कुछ हमन ला बोलिस हे। तो आप सबके नजर में अच्छा नहीं बन सको संगवारी हो, है ना। मतलब सबके नज़र में अच्छा नहीं बन सकन हमन हा, चाहे कितना भी कोशिश कर लेन। मोरल ऑफ स्टोरी यही है संगवारी हो कि जो आप ला अच्छा लगथे वही करो, काबर कि जेला जो सोचना है वो वैसी सोचही। हर चीज़ में कुछ ना कुछ, अच्छा चीज़ में भी नेगेटिविटी निकाल लिही, और नेगेटिव चीज़ में तो खैर नेगेटिविटी निकाल ही लिही, लेकिन जो अच्छा चीज़ है ओमे भी नेगेटिविटी निकाल लेथे इंसान हा। और चार लोग चार तरह की बातें हैं, ऐसे करके बोलथे ना, तो एकदम सही बात हरे। और कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों को। बस यही बोलूँ मैं हा ऐसे वाला मन बर। और ये वाला ना स्टोरी मोला सच में बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे कि जेला जो सोचना है वैसी सोचही। और संगवारी हो, हमन अपन लाइफ में कुछ नया चीज़ करथन तो हर कोई हर चीज़ ला एक्सेप्ट नहीं कर सके, है ना। मतलब कई झन ला वो चीज़ हा ऑड लगथे, कई झन ला अच्छा लगथे। और ज़रूरी नहीं कि आप, मतलब पहले भी ऐसे ही बोले हों, मैं अभी भी ऐसे ही बोलूँ, ज़रूरी नहीं कि हर कोई हमला पसंद करे। नया चीज़ करबो तेला हर कोई एक्सेप्ट करही, काबर कि बहुत झन ला पसंद नहीं आए वो चीज़ हा, और बहुत झन ला पसंद आथे। सबके सोच और विचार अलग-अलग रथे और सबके पसंद नापसंद भी बहुत अलग-अलग रथे। और बहुत झन कंपेयर करना स्टार्ट कर देथे। जैसे कि मेकअप वाला वीडियो में संगवारी हो, बहुत झन मोला ऐसे बोलत रहिस कि का बोलथे, रानी, मतलब मोर जो देवरानी है, उसने तैयार होतेस तेहा, ये वो बहुत सारा बोलत रहिस हे। ओकर पसंद और मोर पसंद बहुत अलग है। ओला वैसी टाइप के तैयार होना पसंद ही है शुरू से, जैसे कि आप मन देखथो। और मैं ऐसी टाइप के ही तैयार होना चाहत रहे हों। और हमन बात करत रहेन तो हमन, मतलब मोला रानी बतात रहिस हे और मोला बहुत हंसी भी आत रहिस हे कि जब मैं भी हा ऐसी अपन गोद भराई के वीडियो डाले रहे हों तो मोर भी मेकअप में बहुत अजीब अजीब कमेंट करे रहिस हेवे। और तो फिर मैं ओला बोलत रहूँ, बाय चांस भी अगर मैं तोर असन भी तैयार हो जातेंव ना, तो मोला बोलतिस कि अपन देवरानी के का बोलथे, कॉपी करे हस करके। तो वही, मतलब बोले के मतलब वही है संगवारी हो, स्टोरी मोला एकरे कारण अच्छा लगिस हे कि ना हम कुछ भी करन, है ना, तो अगर मैं रानी असन थोड़ा सा तैयार हो जातेंव, थोड़ा से भी, तो बोलतिस कि अपन देवरानी के पूरा कॉपी करे हस तेहा, ऐसे करके। और ये वाला अपन मन से करे हों मैं, मोला अच्छा लगिस, काबर कि मैं ऐसी करना चाहत रहूँ संगवारी हो। बहुत सारा अभी, बहुत झन ला पता है कि नहीं पता है, नहीं पता मोला, अभी ऐसी चलत है। हालांकि जरूरी नहीं है कि हर कोई ला वो चीज़ हा पसंद आए, कुछ कुछ चीज़ हर कोई पसंद नहीं आ सके, है ना। मोला वैसे ही तैयार होना रहिस हे अपन गोद भराई में फ्लावर वाला, तो मैं फ्लावर वाला हो हों। बाकी सबके अपन अपन पसंद है मोला, लेकिन ओमे कुछ भी बुराई नजर नहीं आइस हे। और जे मन ला भी आइस हे, तो ओकर मन के अपन अपन चॉइस है, ओमन ला भी मैं गलत नहीं बोल सकूँ। का पता ओमन ला फ्लावर वाला ज्वेलरी पसंद नहीं आइस होही। तो अभी फ्लावर वाला ज्वेलरी वाला ना मेकअप नया आहे, मतलब गोद भराई में, हल्दी में तो चलथेच हे, लेकिन गोद भराई में अभी नया आहे। तो का बोलथे, बहुत झन ला पसंद नहीं आए होही, बहुत झन जाने भी नहीं, तो एक्सेप्ट नहीं करे नया चीज़ ला, है ना। मतलब ओमन ला कुछ ऑड लगथे, वो चीज़ अच्छा नहीं लगे, तो ओमे भी ओकर मन के भी कोई गलती नहीं है। जरूरी नहीं कि हर कोई ला हर चीज़ पसंद आए, और मतलब भी कुछ अच्छा ही होथे। मतलब अपन बेबी के welcome बर पूरा, जब हमर बेबी हमर दुनिया में आए तो एकदम छोटे बेबी मन फूल समान ही होथे संगवारी हो, तो ओकर welcome हमन एकदम फूल से करत हन, वैसी होथे ओकर मतलब। ओकर मतलब भी बहुत अच्छा होथे, एकर वजह से मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, जेमन भी पसंद करिस, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, एक दो झन मन ऐसे भी कमेंट करे रहिस हे कि पैसा कमाए बर वीडियो बनाथे, ये वो, ऐसे कुछ रहतिस ना, तो मैं अपन प्रेगनेंसी ला ले लेके उठा उठा के बहुत सारा वीडियो डाल सकत रहे हों, कंटेंट बना सकत रहे हों। मोला ऐसे लगत हे, वैसे लगत हे, प्रेगनेंसी में मेरे साथ ये हुआ, फलाना हुआ, ढेकाना हुआ करके, लेकिन मैं ऐसे कुछ भी वीडियो नहीं बना हों, काबर कि सबसे फर्स्ट बात तो मोर स्वास्थ्य भी अच्छा नहीं रहिस हे, तो मैं इतना ध्यान नहीं देत रहे हों कि कुछ करना रहतिस मोला, तो मैं बहुत सारा कंटेंट रहिस मोर पास, उठा उठा के डाल सकत रहे हों, लेकिन ऐसी कुछ भी बात नहीं है। और यूट्यूब में एकदम प्रॉपर वीडियो डालबे हर दिन या फिर एक एक दिन के अंतराल में भी वीडियो डालबे, तो वीडियो अच्छा खासा व्यू जाथे। जो यूट्यूबर है, ओमन ला पता होही, तब आप ला पैसा मिलथे। कोई ऐसी ही पैसा नहीं दे यूट्यूब हा, मेहनत के पैसा देथे। और जेमन भी वीडियो डालथे ना, ओमन मेहनत भी करथे संगवारी हो, है ना, तो ओमन ला अपन मेहनत के पैसा मिलथे। और मैं उतना ज़्यादा वीडियो डालों नहीं, जैसे कि आप मन मोर चैनल में देख सकथो, बहुत गैप रथे मोर वीडियो मन में। उतना तो मैं कभी अर्न भी नहीं करे हों, जितना मोर हस्बैंड अभी खर्चा करिस हे मोर बेबी शावर में। आज तक के पूरा, मतलब, उतना मैं अर्न ही नहीं करे हों, है ना, यूट्यूब से, काबर कि मैं उतना वीडियो डालों नहीं, मैं ऐसे ही अपन शौक से वीडियो डालथों। और कुछ कुछ वीडियो मोर एकदम मेमोरेबल रथे, मतलब मैं ऐसे सोच के डालथों कुछ कुछ वीडियो ला कि वो खैर चलो मेमोरी बर रही मोर, कि कभी भी मैं उठा के देख सकथों, अगर मोर मोबाइल से भी डिलीट हो जाही तो यूट्यूब में रही, ऐसे सोच के मैं हा डालथों संगवारी हो वीडियो ला। एकदम पैसा कमाए के उद्देश्य से नहीं डालों। हाँ, मैं ऐसे नहीं बोलत हों कि मैं यूट्यूब से पैसा अर्न नहीं करे हों, कर चुके हों, लेकिन जितना आप मन सोचथो ना, कई झन हा कि बहुत सारा पैसा कमा ले हे यूट्यूब से, ऐसे कर लिस, वैसे कर लिस, तो इतना भी नहीं है भैया मोर अर्निंग यूट्यूब से, है ना। मतलब मोर वीडियो इतना प्रॉपर रहा भी नहीं है। अगर मैं हर दिन वीडियो डालतेंव तो का पता मैं कमा भी लेतेंव, लेकिन यूट्यूब में मैं इतना एक्टिव रहों नहीं, है ना, सोशल मीडिया में इतना ज़्यादा एक्टिव नहीं रहों मैं हा। जब मोला अच्छा लगथे तभे वीडियो बनाथों, और मैं एकदम कुछ भी वीडियो अदर कचर उठा के नहीं डालों संगवारी हो, है ना। जब अच्छा लगथे कंटेंट, हाँ ये वाला वीडियो डालना चाहिए, अच्छा है तभे वीडियो डालथों मैं हा। एकदम वीडियो ही डालना है करके कुछ भी वीडियो नहीं डालों, है ना। तो एकर वजह से मोर प्रॉपर वीडियो नहीं बने रहा है। और यूट्यूब से पैसा तभे कमा सकथो आप मन हा, जब प्रॉपर वीडियो डालहू, मेहनत करहू यूट्यूब में। और यूट्यूब भी फ्री में पैसा नहीं दे संगवारी हो, अच्छा खासा मेहनत करे ल पड़थे, है ना। यूट्यूब में अच्छा खासा व्यू आही आपके वीडियो के, अच्छा खासा सब्सक्राइबर रही तभे पैसा मिलही आप मन ला। ऐसे ही फ्री में पैसा नहीं दे यूट्यूब, यूट्यूब में भी मेहनत करे ल पड़थे। लेकिन अब कई झन के सोच ऐसी रथे त का मतलब, वो मन अपन मन से कुछ भी आके बोल देथे, वो मन ला खुद भी पता नहीं रहे, नॉलेज नहीं रहे, वैसी बोल देथे। तो मैं कुछ कर नहीं सकन हमन, है ना, ओकर मन के खुद के सोच हरे हा। संगवारी हो, एकर बाद मोर हस्बैंड जी हा ना मोला गिफ्ट दे रिहिस हेवे, मतलब एकदम मस्त गिफ्ट दे हे संगवारी हो मोला गोद भराई में। और गोद भराई में भी मोला का का गिफ्ट मिले हे ओला से पहली संगवारी हो, मोर हस्बैंड जी मोला गिफ्ट दे हे एकदम स्पेशल मस्त अच्छा वाला, मोर पसंद के एकदम, मतलब वो सरप्राइज दे हे संगवारी हो गिफ्ट ला। तो ओकर व्लॉग बहुत जल्दी आही। और मोला गोद भराई में भी का का गिफ्ट मिले हे ओकर भी व्लॉग आही संगवारी हो बहुत जल्दी। तो अभी तक आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक कर दो संगवारी हो। तो मिलथन एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।